जशपुर के बगीचा इलाका म जंगली हाथी के शिकार बनिस एक झन युवक ह, अउ दू झन युवक मन ह कइसनो करके भाग दौड़ के बचइन अपन जान ला। जशपुर के बगीचा क्षेत्र में जंगली हाथी मन के आतंक एक घांव फेर बढ़े लग गे हे। बगीचा, पत्थलगांव, तपकरा क्षेत्र में जंगली हाथी मन लगातार विचरण करत हे और जंगल के पास से लगे ग्रामीण क्षेत्र में कहीं कच्चा मकान और कहीं फसल ला नुकसान पहुंचावत हे। अइसने बगीचा क्षेत्र में काली एक कच्चा मकान में कुछ हाथी मन तोड़फोड़ करिन, उहें एक युवक ला कुचल के मार डारिन, जबकि दू युवक मन भाग के कोनो तरह से अपन जान बचाए में सफल हो गे। ये घटना के जानकारी मिलते ही वन विभाग के स्थानीय कर्मचारी मन तत्काल बस्ती में पहुंच के ग्रामीण मन के मदद करे के प्रयास करिन। वन अधिकारी मन के कहना है कि जंगली हाथी मन जब गर्मी के मौसम में ओमन ला जंगल में पानी और भोजन की व्यवस्था नहीं हो पाए, तो पास-पास के बस्ती में या रिहायशी इलाका में आकर के कच्चा मकान ला निशाना बनाथे या फसल ला निशाना बनाथे। ऐसी स्थिति में जंगल के आसपास रहने वाला ग्रामीण मन ला हाथी मन से सचेत और सावधान रहे के जरूरत है। ब्यूरो रिपोर्ट, उतलाखंड न्यूज़।